चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ याडी जगदंबा देवी, सरस्वती माता, सती माता, विठ्ठल रखमाई, दत्तात्रेय महाराज, राम कृष्ण, बजरंग बली, सामत दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांती रो प्रणेता वसंतरावजी नाईक, आपणे बंजारा समाजेरो बाल ब्रह्मचारी संत रामराव बापू आणि ओज प्रकार आपल्यान कल्पना छ, जना ई पृथ्वी निर्माण हुई, जना ती तारो बंजारा समाज आय छ। ये बंजारा समाजेन नवीन चाली दिशा, समाज प्रबोधन जे सुरुवात हुई है, गुरु रे संत प्रेमदास बापू एंदे कंदी सुरुवात हुई। ओज प्रकार आपणे तांडेर नायक, कारभारी, सरपंच, पटल्या, तरुण मंडळी, आत बेटे जकोण से देवीर स्वरूप पुरुष मंडळी, मार याडी भेन बेटी जकोण से देवीर स्वरूप, तमने म कोटी कोटी नमस्कार करतो हो। आज आपणे ये तांडेर माई काय तांडो? खेमा नाईक तांडा। हा, खेमा नाईक तांडा, देवकतवाडी। आज आपणे तांडे माई जे कार्यक्रम जे मुद्दे लेन आय छ, याडी जगदंबा देवीरो मूर्ति प्रतिष्ठान, सेवालाल बापूर पागडीर प्रतिष्ठान, भव्य दिव्य मंदिर, या आपणे तांडे माईर से नगरवासी, से भळताणी आज भाविक भिडी सारू अत्यंत सुंदर असो काम हो। मेरे भाइयो, एन कारण एकच, संत येती घरा तोची दिवाळी दसरा। आपणे नगरीर माई खरोखर साधू संतेर पाऊल र, ये नगरीन साधू संतेर आशीर्वाद र करताणी आज भाविक भिडी सारू ये आता आपणे गामे मा मंदिर वेगो छ। तो म सेरे सामने अतराज प्रार्थना कर्यो, याडी जगदंबा देवीन, प्रभु सेवालाल महाराजेन, सामत दादान, सती माता, पांडुरंग, सरस्वती मातान, आपणे नगरवासीन, सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, वंदेरो हित वंदेन कळे द। मेरे भाइयों, तो अब भजन बोलेवाळ म्हणजे हमारे गोपीचंद भी छ, म्हणजे काही मंडळ छ, वो सुद्धा बोलेवाळ छ। म आपणे समोर मन जना तम आतरी दूर होती बलाय, तो म आपणे समोर काही दी वात आची मळी असे उद्देशित मन बलाय, आणि म काही मार मनेती काही बोलेवाळो छेनी। बोलायवाळ वो शक्ती छ तमारी हितेर वात, वो म आपणे समोर म बोलेर प्रयत्न करू छु। तो मेरे भाइयो, थोडसेक आपण म जना म चारी वडी फरू छु, समाजेम देखू छु। जना मराठी कीर्तन वछ, मराठी कीर्तन वछ, वो बरोबर ओनेर टाइम लचच हो, ओनेर काही केर काही गरज छेनी, जतरा समाजेन ओनेर विचार देते आज ओतरा दच हो। तो जो आपण थोडसे म ज्यादा वेळ न लेता थोडसेक वेळा बोलेवाळो छो। तो एक डाव से वेताणी आपण आज बेटे जको जोर के साथ जयकारा, याडी जगदंबा देवी जाग जाव, प्रभु सेवालाल महाराज जाग जाव, तमने हमने न सेन सद्बुद्धी, सद्विचार मळ जाव। आपणे ये नगरी माई कदाचित दूजी भूत भूतणी जर परी विये, वो जयेर नामेती पर धास जाव, आपणो गाम पवित्रवान बण जाव। असे तरेती मेरे भाइयों, एक डाव जोर के साथ जयकारा, कार्यक्रमेन सुरुवात करा। सेवालाल महाराज की। वधारेती ओढती लोक तो बोलेच कोनी। बोलो, बोलो, आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। मेरे भाइयों, अरे जगदंबा याडीर आपणे कृपा जर करेर विये, करन लेर विये, प्रभु सेवालाल महाराजेर कृपा करन लेर विये, तो आपण हाक वरताणी पूछी चाहे, उ जाग जाई चाहे, आवडा भला खर्च करताणी आपण, आवडा भला आपण बसारे छा, भाग्यवान नगरी छ तम, भाग्यवान नगरी छ। मेरे भाइयों, करताणी एक डाव जोर के साथ जयकारा, कार्यक्रमेन सुरुवात करा। सेवालाल महाराज की, जगदंबा माता की, सामा दादा की। वाह भाई वाह, भाई वाह। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरु। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा। पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, राम लक्ष्मण बजरंग बली, सेवालाल महाराज, सामत दादा, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, संत रामराव बापू, वसंतरावजी नाईक, गुरु रे प्रेमदास बापू, गुरु रे भाई सब संतन। पेलो भजू राम, दूसरो लखमा। पेलो भजू राम। हनुमान बलिया। देव डंगळी माग। पेलो भजू राम। हनुमान बलिया। सीता सती रो नाम। सेवा जेता रो नाम बाबा। नंदन सूरन बामणा। चंपा सती रो नाम। सेवालाल महाराज की। श्यामा दादा रो नाम। जगदा जोताना। जगत मारो नाम। धन्य मारो बंजारा समाजेरो भाग्य, जे बंजारा समाजेर माई सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, सामंत दादा, संत रामराव बापू, प्रेमदास बापू स्वरूप जन्मेन आये। भाग्यवान मारो बंजारा समाज। करताणी आचे विचारे सामू जावा, भगवानेर नाम ला। मेरे भाइयो, नाच कूदे माई वेळ मत बितावा, व्यसने माईती छेटी रा, कारण ई जीवन बार बार मळेवाळो छेनी, बार बार मळेवाळो। अन सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, असे तरेर जेन आपण रोम रोमे माई वशेवाळ, जेन हम जगदंबा याडी काचा, मर्यामा काचा, सती काचा, सरस्वती काचा, हेन हम आकेती दिटे कोनी, पण ई जो आवाज आरो छ, ई ओरो स्वरूप छ, ई ओरो। करताणी मेरे भाइयो, ओ माता जगदंबा देवीन म प्रार्थना करू छु, कार्यक्रमेन सुरुवात करू छु, सुरुवात। जय जगदंबा आदि भवानी, रोम रोमे मातार, ए वाणी वाचा बोला। आपुल्या बळे नाही बोलवत, बोलवाळ शक्ती, बोलावाळ शक्ती, ई आवाज ओरो छ, अन ओर जाण करे सारू भजन कीर्तन छ। अन जय जगदंबा। जसो तारो रहण सहण, जसो तारो खाणो पीणो, वो श्वास, वसो श्वास। ए श्वासो श्वास आरो जारो, चैतन्य जागृत भारो। माया कळेनी अंत ओरो, प्रेम भरान अलग उरो। अन जय तू अंबा। अन जय जगदंबा। तिन्ही चालेरो जग पसारो, सारी खेळ ओरे हातेरो। भगतून ओरो सहारो, समोर एक नी मातेरो। अन जय मा दुर्गा। अन जय जगदंबा। जगदंबारो स्वरूप कसो छ, मर्यामारो स्वरूप कसो छ, सती सरस्वती स्वरूप कसो छ, मग कळा जाऊ छ तमने। ई आवाज आतारो छ, दिसारो कोनी, ई जोरो स्वरूप। मेरे भाइयों, है कस्तूरी मृगनाभि में, सदा वसती पास में, लेकिन उसे मालूम नहीं है हिंडती मन बासों में। इसी तरह ईश्वर आदमी से दूर ना, लेकिन आदमी संसार में हो रहा मग्न ना। दुधे माई घी छ भाईयो, पण दुधे मानू हात घाले तो घी लाभो कोनी। पण दुधे माईती घी काढे कु? दूध तपाये, जामण नाक दिने, ओर वेगी दही, दही वेजार बाद ओर लगाये झेलणी, झेलणीच कच नी? झेलणी, झेलणी। देखो मेरे भाइयों, झेलणी काई काम कीदी ऊ? झेलणी हलाता हलाता वो दही माईरो खाटोपणो अलग कीदी, अन ओर माईती लुणी अलग कीदी, अन वो लुणी तपाते बरोबर ओर माईती निकळो शुद्धता घी। जो दुधेम घी छ, जो तमार हमारे माई बोले माळ याडी जगदंबा देवी छ। पण ओर काढेर प्रक्रिया काई? जो बाई हो, भिया हो, तरुण पिढी हो, चालता उठता बेसता जो चिंतन करच, जो मंथन किदे, जो मनक्या चिंतन करच, चिंतन करता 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 जामणे वांग तमारे मायरो अहंकार एकडी वेजावच, अहंकार वेगळो चलो गो, वो तो नम्रता तयार वच। नम्रता तयार वेगी, ओरे माईती निकळच प्रेमता, ऊज ईश्वर रूप छ। मेरे भाइयों, ओरे सारू करताणी, अन जय जगदंबा। अन जय जगदंबा। सुजा सुजावाळ महाशक्ती, करता ब्रह्मांडेर भगवती। हाल चालणो ओरे कृपाती, देणगीरो धन मळो ओरे कृपाती। अन सती सरस्वती। हो, हमारे शंकर गणपती पवार एरे सामती सुद्धा 51 रुपया आशीर्वाद जाहीर करतो। और साथों साथ हमारे हरिभक्त पारायण गोपीनाथ महाराज बोर्डेकर ओरे सामुती सुद्धा 101 रुपया बापून सप्रेम भेट दिने। धन्यवाद, धन्यवाद। भाईयो, याडियो, तरुण पिढियो, भजन सांभळो। अब तो सारी म देखरो छू मुकाबला, एवढी आहे मुकाबला, मुकाबला छे नी का? हा, तमने पिढी जर बिगाडेर विये, समाज बिगाडेर विये, तो मुकाबलेन बुलाओ। तमने जीवेर उद्धार करेर विये, तो भगवानेर नामे सामू बळो, साधु संतेर सवासे माई रो। मेरे भाइयो, अरे समाजेन केवाळ चलेगे, संत रामराव बापू चलो गो, प्रेमदास बापू चलो गो। तमने कल्पना छेनी, तारे बंजारा समाजे माई कळत न कळत जो ब्रह्मा विष्णु महेश, रज तम सत्व, art, commerce, science, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, जो तीन वाते जग छ, जो मारो बंजारा समाज भाग्यवान छ। कळत न कळत तीन घराणा देणगीर छ, तीनीर तीन काम छ। हमने कळी कोणतीच वात उजी। पहिलो घराणो भीमा धर्मणीन बाल बच्चा कोनी र। याडी जगदंबा देवी अमृत घुटी दिनी, वो घराणे में सेवालाल, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, रामराव बापू। अब ये घरेन तम बाजू काढ नाखो। ई घर ये मातो टेकेन श्रद्धा स्थान आयो। दूसरो घराणो मारो बंजारा समाज पाल पचेडा र, जंगल झाडी र, स्थायिक वस्ती कोनी र, शिक्षणेती छेटी र, एक एक गामे मा आवणो लाग, पटल्या कन नाम लखावणो लाग, 3 दन रेवणो लाग, चौथे दन गाम छोडन जावणो लाग। शिक्षण कतेरो? अरे फुलसिंग नाईक हुनी याडी, जेतालाल महाराजेर वारी किदे, आशीर्वाद मळो की जो तारे पेट दी लाल जन्मेन आये, राजू हाजू म्हणजे वसंतराव नाईक, बाबासाहेब नाईक। आज हमनेन ओ शिक्षणेरो छंद, आज हमनेन आनंद वाटच की मारो बंजारा समाज, आज हमार छोरी छपचार मुंबई, दिल्ली, हैदराबाद, कलकत्ता, क्लास 1, क्लास 2 सामळेन मळच, ई दुसर कृपा। आणि तिसर, जेन समाज प्रबोधन कच, समाजेम काम करे सारू जोडी आवच रे भिया, घर चलायेन बाई आणि भिया लागच। एक बाई ती नी एक भिया ती चालेनी। ओळखो, समजो, समजो, दन आणि रात, चांदा आणि सूर्या, राम आणि लक्ष्मण। हा, समाज प्रबोधन कीजे गुरुवरे प्रेमदास बापून माहूर गडेर माई जागता जो सरस्वती प्रसन्न की जो बेटा, तू तार समाजे माई भजन कीर्तन करतो र की जेरे सामती 30,000 भजन, एक शब्द वाया छेनी, एक शब्द वाया छेनी। मेरे भाइयो, हमने कना कळेवाळ छ, कना समजेवाळ छ, भजन करण आपण सामळा, जना लोक कच ग्या रे प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, पूर्ण परिवार मारणार बोलेवाळ कोण छ? हा, मन पाच बेटा जेर पैकी तीन मार सोबतच। हमेशा तीन सोबत छ। हा, हम जना बाप बेटा देख्या, भाई भाई देख्या, दारूर भट्टी लाभिये, गंजीपार भट्टी लाभिये, पण तार समाजेर माई, समाजेर माई प्रेमदास महाराजेरो घराणो की जो 87 वर्ष बितायो, आज मार 70 वर्ष चालरो छ। हम काई वेंडे छा? कोनी कोनी, समजो। अरे कोईतरी याडीर कृपा छ, तमारे सारू आचे विचार बोलायवाळ करतानी आची वाते सामू आओ, जाण करो। अनंत जय जगदंबा। अनंत जय जगदंबा। सुचायवाळ महाशक्ती कंद ब्रह्मांडे भगवती। देव झाला पाठमोरा, नुसती निघली येते घरा। अरे ओर कृपा छ तमारा हमारे पा, हाल रे, बोल रे, चाल रे, हिंड रे, खा रे, पी रे। ओर नंदर टेढ़ वेगी तो अर्धांग वायु दास रे भिया। समाज, ओळख। अरे जय जगदंबा। सुचायवाळ महाशक्ती, करता ब्रह्मांडेर भगवती। हाल चालणो ओरे कृपाती, देणगीरो धन मळो ओरे कृपाती। अन सती सरस्वती। अन जय जगदंबा। आपणो गाम भाग्यवान छ। ई जनाब तमने सद्बुद्धि मळी, मंदिर बांधे, याडी जगदंबा देवीर मूर्तिर प्रतिष्ठान, वो तम बसार दिने, प्रभु सेवालाल महाराजेर पागडी बांध दिने, ये भाविक पीढ़ी करता अत्यंत, अत्यंत। की जो हम जना हम कचा याडी बापेर ऋण फेरणो, भगवानेर ऋण फेरणो, याडी बापेर ऋण फेरणो म्हणजे काई, तम लक्षेम लेलो, भगवानेर ऋण फेरणो म्हणजे काई, हमार याडी बाप, हमार नानक्यापणेमा हांगमुत किदे, दुःख सुख जाणे, भूक तरस जाणे, ऊ फलोत्या भांगद छोरा, ओ फलोत्यान बाजू भिनो काढन सुकन नाकन, हा, जो हमार याडी बाप, नानक्यापणेम हमार हांगमुत कुदे, भूक तरस जाणे, सुख दुःख जाणे, जो हमार याडी बाप, तेना बुढापा आव जावछ, जो हम ओंदेर हांगमुत करी चाय, भूक तरस जाणी चाय, सुख दुःख जाणी चाय, म्हणजे हमारे पर ऋण फिटको। केरो? याडी बापेरो। असे तरे भगवानेर ऋण फेडे सारू, जो भगवान आपणेन दुनिया दिखाडो, 60 वर्ष, 70 वर्ष, 90 वर्ष, 80 वर्ष दिनो, आपणेन आयुष्य दिनो, पण जो ऋण फेडे सारू एकच ध्यानेम रखाडो, आंघोळ स्नान करतानी रोज मंदिरेम आई चाय, रोज दर्शन लेई चाय, 5 मिनिट ओन वेळ देती चाय, नाम चिंतन करो। नाम चिंतन करेती तमार माथे पर ऋण फिटतो जाय, तमने सद्बुद्धि सद्विचार मळतो जाय, तमारो आयुष्य भरभराटीरो जाय। करतानी मेरे भाइयो, करतानी आपण समजला। आनंद्यान बुद्धीरो कोरो भंडारो, ए जाजो कर्मा ओजो ओरो। जेरे भरोसे ओ बर, ए जेरे भरोसे ओ बर पूरो, पालक दीरम सेवा तमार। अन कंकाळी दुर्गा। अन जगदंबा। हो, हो। याडियो, भाइयो, हा, जना मारी याडी भेन बाटी नाकच बाटी। ओ चाळणीती आटो छाणच। भाइयो, लक्षेम लो तम। आटो छाणच ना, आटो चाळणी काई करच? आचो आचो आटो हेट फेकच। अन बसका बसका छातीप रकाडच। कोण? चाळणी। अन छादळा जार झाटकच ना, बुंडा बुंडा बार काढ नाकच। आचा जार पेटेम रकाडच। हमनेन आचो कळच, भला कळच, जहेर कळच, अमृत कळच। हम चाळणेर विचारेम रिया, मळेरे जिंदगीम फस जाया। आचे लोक गमा दिया, आचे विचार गमा दिया, बसका लेन छाती पडे रिया। म्हणजे पच कताय कती कोनी, काही कोनी। करतानी मेरे भाइयो, जाण करो, सोच करो, समझ करो। हेलो, या भजने पर बापून जो सप्रेम भेट दिने, हमारे संतोष शंकर पवार, खेमा नाईक तांडा, ओरे सामुती 51 रुपया, विजय संतोष पवार, खेमा नाईक तांडा, ओरे सामुती 51 रुपया, भानुदास महाराज सुपेकर, ओरे सामुती सुद्धा 51 रुपया असे बापून सप्रेम भेट दिन्याचे धन्यवाद, धन्यवाद। भाइयो, दुसरे भजने माई प्रभु सेवालाल महाराजेन धावा करू की जेर आपण मूर्ती प्रतिष्ठान मांडेचा, याडी जगदंबा देवीन प्रार्थना वेगो। दुसरो भजने माई मज सेवादास महाराजेन प्रार्थना करू छु, ए मार नगरीन हरोहरो रकाड, हा, करतानी। जगेरो जगतारू प्रभु सेवा भाया, जगेरो जगतारू प्रभु सेवा भाया। तार भक्तुन काढ दया रे मारो दीन दयाळा। तार भक्तुन रे काढ दया रे मारो दीन दयाळा। वा भाई वा, भाई वा। ए प्रभु सेवालाल महाराज, तार नगरीवाळ लोक, बाल गोपाल, जे तन मन धनेती, भाव भक्तीती। वा भाई वा, भाई वा। हो, तार सामू मागणी काई मांगरेचा? एकच मागणी मांगाचा। कोणा? कुबुद्धि कुविचारे कर नाश। भावना सरदा तो बर विश्वास रे मारे। हा, हा। हो, हो, हो। ताव जर आवगो, पेट जर दुखेल लगो, मातो जर दुखेल लगो, दवाखानेम जाया, गोळी औषध लेलिया, बीमारी आचो कर लिया। पण मन जर बिगड़ गो तो ओरो दवाखानो कुणसो? ओरो दवाखानो भगवानेरो नाम, ओरो दवाखानो सत्संग, ओरो दवाखानो आचो विचार करतानी। ओ मेरे भाइयो, का मांगेरो हनु? अरे एक मनक्या घर दी मजली माडी छ। अन ओर कन सोनो चांदी पिसा छ। दी मजली माडी छ, सोनो चांदी पिसा छ। पण सोनो चांदी पिसा समाळेवाळ संतती आज छेनी। पण हमार दी मजली माडी काई कामेर, हमार सोनो चांदी पिसा काई कामेर? म्हणजे मार केर तात्पर्य कळो कोनी, कळो काई? अवडा भला ई जीवन छ, अवडा भला देह छ। अरे भाई, तमार कन सद्विचार न विये, सद्भावना न विये, तो ई जीवन काई कामेरो? करताणी करा रे बापानो साधन हरीचे। ओरे सारू म भगवाने सारू प्रार्थना करू छु। ए प्रभु सेवालाल महाराज, मतभेद तारो मारो मनेरो भगाद। एकमेकेरो नातो जुडाद रे वारे। तारे बिना जगे बाबुळ बेली। तू सारी जगेरो वाली। करताणी ओर मर्जीम बेसे सारू, ओरे करपाम बेसे सारू, पछ काई करू लागे। संत एके ठिकाणी के, करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे जन्म नव्हे यमाची यातना, ऐसा करा। तम यम दिटे काई? यम दिटे कोनी, पण मध्यकाळ जाऊं छु। यम म्हणजे तमार दुःख पीडा, तमार यातना, हा, आगाऊ माते पर टेन्शन, ई यमेर स्वरूप। आणि एक कना आवच, कना आवच, जना हम सत्यताती छेटी चले जावच, भगवानेर नामेती छेटी चले जावच, जना वो तमारे हमारे पर वार करच। हनु साधु संतेरो पुरावा छ। वो वार न करे करताणी राम नामाची कराल गोळी जागवा वनमाळी, राम नामाची कराल गोळी रे जागवा वनमाळी। राम नामाची कराल गोळी रे। हो, हो, राम नामाची कराला गोळी। अरे राम नाम घेता खोट वाया गेला। धन्य तो संसारी राम नाम जो उच्चारी। ए बोलेवाळेन जगाव। ए वातेम तमारो फायदो छ। मळे हे जन्मेरो खरो उपयोग छ। आओ, पाप दोष अंधार जळतील। तू विचार मनाचे बळतील। तुम्ही वाजवा ना राम। हो, हो, हो। आज याडी जगदंबा देवी मूर्ति प्रतिष्ठान बेटो बापू सेवालाल महाराजेर पागडी, वो मुद्दे म बोल रो छु। आज आपणेन ओरो प्रसाद मळी चाय। आपण परभाती ओर नामेर प्रसाद भंडारो करन खाल दे। हा, बाटी तो परभाती खाली, आपण सांज भूक लाग जावच। पण जे नामदान छ, आपण जर तन मन धनेती सांभळे, तो म तो ई खातरीती कूं छु, तमार जीवेर उद्धार विये शिवाय रेवाळो छेनी। हा, आसो करपा आवडी मोटू शक्ति छ। करताणी राम नामाची करा। होईल पुण्याचा ठेवा। गेले। सांगुनी संत गवा। तन मन धनाची। हा, हा, ए भिया, राम नामेती जो भगवान नाम जपे, सत्संगे माई गे, हा, तीरथ धाम किदे, तम हानू कनाई सांभळे काई कि बा ओर नुकसान वेगो? हानू जरूर सांभळे। राजा रतन सिंगेर छोरी मीराबाई, काई कमी र? आपण तो सोनो चांदी पिसा वेगो की आपण क्या वोन देव समजला छा। पण कोनी, ई वात तमने जनाबाई, मीराबाई, सकुबाई कळागी, गोरोबा तुकोबा सावता कळागो। मेरे भाईयो, कि बा आपण जो जन्मेन आये छा, ई जायवाळ छा, ई जो वेळ मळी छ, ई संधी मळी छ, येरे माई तम ओर ओर साधन करलो। ई जो तमने हमने जन्म मळो छ, एखादी भगवान सामो अर्ज विनंती करे ती कोनी मळो छ। कुणसी तरी जन्मेम पुण्य ठेवा र करताळी तमने हमने मळो छ रे भिया। हा, करताळी ई वातेर साधन करला। हा, योग छ, संधी छ, चार प्राणी रे, चार प्राणी। बारकाईती सांभळो। एक प्राणी जकोण जीवतेपणेम पवित्र अन मरेर बाद अपवित्र। अन दुसरो प्राणी जीवतेपणेम अपवित्र, मरेर बाद पवित्र। दी। तीसरो प्राणी जीवतेपणेम अपवित्र, मरेर बादम अपवित्र। अन चौथो प्राणी जीवतेपणेम पवित्र अन मरेर बादम पवित्र। अब एक कोण? पहिलो प्रश्न, जीवतेपणेम पवित्र, मरेर बाद अपवित्र, वो कोण? जेन हम गावडी का छा, गावडी। जीवतेपणेम पवित्र छ। गोबरेर सडा नाका छा, गोमतीरेन आपण पवित्र माना छा, ओर पूजापाती करा छा जीवतेपणेम, मर जायेर बाद फेकदा छा। म्हणजे जीवतेपणेम पवित्र, मरेर बाद अपवित्र। दुसरो प्राणी जीवतेपणेम अपवित्र, मरेर बाद पवित्र। ऊ कुणसो? जेन हा वाघ का छा, वाघ। वाघ जर दिसागो आपणेन, ओर कन जाया का आपणो घर कन करिया, देखताळी आपण धास्या। हा, म्हणजे जीवतेपणेम अपवित्र छ, मरेर बाद पवित्र। हानू साधू संत कच की ओर खालडो काढताणी ओपर आसन करन भगवानेन प्रगट करल छ। म्हणजे मरेर बाद पवित्र। तिसरो प्राणी जीवतेपणेम अपवित्र, मरेर बादम अपवित्र। ऊ कुणसो? जेन हम कागला का छा, कागला। एखादीर माथेप जर बेसगो, अरे ओ कागला माथेप बेसगो, डाच मार दिनो, आंगोळी कर, बिने कपडाती मारो तीन पाणी घाल। म्हणजे जीवतेपणेम हाडहाड, मरेर बादम बी हाडहाड। म्हणजे जीवतेपणेम अपवित्र, मरेर बादम अपवित्र। अन चौथो प्राणी जीवतेपणेम पवित्र, मरेर बादम पवित्र। ऊ कुणसो? तमने हमने कळतो विये तो, तमने हमने समजतो विये तो। अरे तम जीवतेपणेम पवित्र छो आणि मरेर बादम पवित्र छो। समजन लो करताणी हो मेरे भाइयो। हेलो, ये भजने बापून श्री रोहिदास थावरू चव्हाण, खेमा नाईक तांडा, ओरे सामुती 51 रुपया बापून सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद।